कलाकार को आवाज देंगे और फिर से चलेंगे। उसके बाद आपको विश्वास दिलाते हैं कि ले चलेंगे डांस की दुनिया में। और सभी डांसर को देखने के लिए बेताब हैं, तो थोड़ा सा सब्र करें और सब्र का फल मीठा होता है, इसलिए थोड़ा सा धैर्य बना के रखें। जब डांस चलता है तो गर्दा उड़ता है, आप एक कहावत है, तो गर्दा उड़ाने से पहले हम चलते हैं मिस अंजलि देवी के साथ। कहते हैं, समंदर को पार तो कोई भी कर सकता है, समंदर को पार तो कोई भी कर सकता है, लेकिन उसके लिए एक जोश, एक जुनून और एक जज्बा होना चाहिए। वही जज्बा मिस अंजलि देवी में है। एक छोटे से गांव से उभर कर आज झारखंड की स्टार है, तो ये अपने जुनून के चलते, अपने जज्बे के चलते। तो लीजिए, हमारे बीच मिस अंजलि देवी। बजाओ ताली, मिस अंजलि देवी। हेलो। जते भैयावन, भाई बहन, माय बाप, सबके मोर बड़ से झारखंडी जोहार।